أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। ألف لام ميم تنزيل الكتاب لا ريب فيه من رب العالمين अलिफ लाम मीम हिन किताब जो नाज़िल थियण बिना कंहिं शक जे रब्बुल आलमीन जे तरफ़ां आहे। أم يقولون افتراه بل هو الحق من ربك لتنذر قوما ما أتاهم من نذير من قبلك لعلهم يهتدون छा उहे चवनि था त इनखे हिन पाण घड़ियो आहे? न बल्कि इहो हक़ आहे तुंहिंजे रब वटां त जीअं तूं अहिड़ी क़ौम खे ड्रियारी जंहिं वटि तोखां अॻु को बि ख़बरदार कंदड़ कोन आयो हो त मन हू हिदायत लहनि। الله الذي خلق السماوات والأرض وما بينهما في 6 أيام ثم استوى على العرش ما لكم من دونه من ولي ولا شفيع أفلا تتذكرون इहो अल्लाह ई आहे जंहिं आसमाननि ऐं ज़मीन खे ऐं उन्हनि सभिनी शयुनि खे जेकी संदन विच में आहिनि 6 ॾींहनि में पैदा कयो ऐं तंहिंखां पोइ पाण अर्श ते क़ाइम थियो। हिन खां सवाइ तव्हां जो न को मददगार आहे ऐं न को संदसि आॾो सिफारिश करण वारो। पोइ बि ध्यानु न धारींदव छा? يدبر الأمر من السماء إلى الأرض ثم يعرج إليه في يوم كان مقداره 1000 سنة مما تعدون आसमान खां वठी वेंदे ज़मीन ताईं दुनिया जा मामला हलाए थो। पोइ इहो सारो अहवाल हुन वटि पेश थिए थो हिकिड़े अहिड़े ॾींहं में जंहिंजो मिक़दार तव्हांजे ॻाणाटे मुताबिक़ 1000 साल आहे। ذلك عالم الغيب والشهادة العزيز الرحيم इहो ई आहे सभु कंहिं लिकल तोड़े पधरे जो ॼाणण वारो ज़बरदस्त ऐं रहम कंदड़। الذي أحسن كل شيء خلقه وبدأ خلق الإنسان من طين ثم جعل نسله من سلالة من ماء مهين ثم سواه ونفخ فيه من روحه وجعل لكم السمع والأبصار والأفئدة قليلا ما تشكرون उन जा बि शइ ठाही आहे ॾाढी सुहिणी ठाही आहे। हुन इंसान जे पैदा करण जी शुरूआत ॻोथल मिटीअ मां कई। पोइ उन जो नस्ली सिलसिलो अहिड़े जोहर मां हलायाई जेको हक़ीर पाणियाठ आहे। पोइ उनखे ठाहे ठुके ठीकु करे बिहारियई ऐं मंझिसि पंहिंजो रूह फूकियाई ऐं तव्हांखे कन ॾिनाई, अखियूं ॾिनाई, दिलियूं ॾिनाई। तव्हां थोरो शुक्र करियो था। وقالوا أإذا ضللنا في الأرض أإنا لفي خلق جديد بل هم بلقاء ربهم كافرون ऐं उहे माण्हू चवनि था त जॾहिं असां मिटीअ में रलिजी मिलिजी विया हूंदासूं त छा वरी नए सिर पैदा कया वेंदासूं? ॻाल्हि असुल इहा आहे त उहे पंहिंजे रब सां मिलण खे नथा मञीनि।
قل يتوفاكم ملك الموت الذي وكل بكم ثم إلى ربكم ترجعون चवीन त मौत जो उहो फ़रिश्तो जेको तव्हां ते मुक़ररु कयल आहे तव्हांखे सॼो सारो खणी पंहिंजी मुठि में कंदो पोइ तव्हां पंहिंजे रब ॾांहुं मोटाया वेंदो ولو ترى إذ المجرمون ناكسوا رؤوسهم عند ربهم ربنا أبصرنا وسمعنا فارجعنا نعمل صالحا إنا موقنون जेकर त तूं ॾिसी जॾहिं उहे ॾोहारी कंध हेठि कयो पंहिंजे रब जी बारगाह में बीठा हूंदा ऐं असांजा रब असां चङीअ तरह ॾिठो ऐं ॿुधो हाणे असांखे पोइ ते मोटाए त जीअं चङा कम करियूं हाणे असांखे पूरो पूरो यकीन थी वियो आहे ولو شئنا لآتينا كل نفس هداها ولكن حق القول مني لأملأن جهنم من الجنة والناس أجمعين जेकॾहिं असां चाहियूं हा त अॻे ई हर हिक खे हिदायत ते आणे छॾियूं हा पर मुंहिंजी इहा ॻाल्हि पूरी थी वई जेका मूं चई हुई त मां जहन्नुम खे जिन्ननि तोड़े इंसाननि सभिनी सां भरे छॾींदुसि فذوقوا بما نسيتم لقاء يومكم هذا إنا نسيناكم وذوقوا عذاب الخلد بما كنتم تعملون पोइ हाणे चखो मज़ो पंहिंजे उन्हीअ क़सूर जो तव्हां हिन ॾींहं जी मुलाक़ात खे विसारे छॾियो असां बि हाणे तव्हांखे ध्यान तां लाहे छॾियो आहे चखो मज़ो सदाई रहण वारे अज़ाब जो पंहिंजनि अमलनि जे बदिले में आयत सजदा إنما يؤمن بآياتنا الذين إذا ذكروا بها خروا سجدا وسبحوا بحمد ربهم وهم لا يستكبرون असांजे आयतुनि ते त उहे माण्हू था ईमान आणीनि जिन खे जॾहिं ही आयतूं ॿुधाए नसीहत कई वञे थी त सजदे में किरी पवनि था ऐं पंहिंजे रब जी साराह सां गॾु संदसि पाकाई बयान कनि था ऐं वॾाई नथा कनि تتجافى جنوبهم عن المضاجع يدعون ربهم خوفا وطمعا ومما رزقناهم ينفقون संदन पुठियूं बिस्तरनि खां अलॻि रहनि थियूं पंहिंजे रब खे ख़ौफ़ ऐं उम्मीद विचां सरीन था ऐं जेको रिस्क असांखे ॾिनो आहे उन मां ख़र्च कनि था فلا تعلم نفس ما أخفي لهم من قرة أعين جزاء بما كانوا يعملون वरी जेकी अखियुनि जो ठार संदन अमलनि जे अजूरे तौर उन्हनि लाइ लिकाए रखियो वियो आहे तंहिंजी त कंहिं बि साह वारे खे का ख़बर ई नाहे أفمن كان مؤمنا كمن كان فاسقا لا يستوون भला ईअं बि को थियणो आहे छा त जेको मोमिन हुजे सो उन शख़्स वांगुरु थी पवे जेको नाफ़रमान आहे इहे ॿई बराबर नथा थी सघनि أما الذين آمنوا وعملوا الصالحات فلهم جنات المأوى نزلا بما كانوا يعملون وأما الذين فسقوا فمأواهم النار كلما أرادوا أن يخرجوا
وقيل لهم ذوقوا عذاب النار الذي كنتم به تكذبون जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं नेक अमल कया उन्हनि लाइ त जन्नतुनि वारियूं रहण जूं जायूं आहिनि महिमानीअ तौर संदन अमलनि जे बदिले में ऐं जिन नाफ़रमानी कई तिन जो ठिकाणो जहन्नुम आहे जॾहिं बि उन मां निकिरण जी कंदा त वराए अंदर धिकिया वेंदा ऐं चयो वेंदुनि त चखो मज़ो बाहि वारे अज़ाब जो जंहिंखे कूड़ भाईंदा हुयो ولنذيقنهم من العذاب الأدنى دون العذاب الأكبر لعلهم يرجعون उन्हें वॾे अज़ाब खां अॻु हिन दुनिया में ई असां खेनि अज़ाब जो मज़ो चखाईंदा रहंदासूं त मन ईअं को मुड़ी वञनि ومن أظلم ممن ذكر بآيات ربه ثم أعرض عنها إنا من المجرمين منتقمون ऐं उन खां वॾो ज़ालिम ॿियो केरु थींदो जंहिंखे संदसि रब जे आयतुनि वसीले नसीहत कई वञे ऐं हू वरी उन्हनि खां मुंहुं मोड़े छॾे अहिड़नि ॾोहारियुनि खां त असां ज़रूर बदिलो वठी रहंदासूं ولقد آتينا موسى الكتاب فلا تكن في مرية من لقائه وجعلناه هدى لبني إسرائيل وجعلنا منهم أئمة يهدون بأمرنا لما صبروا وكانوا بآياتنا يوقنون हिन खां अॻु असां मूसा खे किताब ॾेई चुका आहियूं तंहिं करे उन शइ जे मिलण में तोखे को बि शक न हुअणु घुर्जे इन किताब खे असां बनी इसराईल लाइ हिदायत बणायो हो ऐं जॾहिं उन्हनि सब्र कयो ऐं असांजे आयतुनि ते यकीन कंदा रहिया त असां मंझंदि अहिड़ा रहबर पैदा कया जेकी असांजे हुकुम सां हिदायत कंदा हुआ إن ربك هو يفصل بينهم يوم القيامة فيما كانوا فيه يختلفون बेशक तो जो रब ई क़यामत जे ॾींहुं इन्हनि ॻाल्हियुनि जो फ़ैसिलो कंदो जिन जे बारे में पाण में इख़्तिलाफ़ कंदा रहिया आहिनि أولم يهد لهم كم أهلكنا من قبلهم من القرون يمشون في مساكنهم إن في ذلك لآيات أفلا يسمعون ऐं छा इन्हनि माण्हुनि खे का बि हिदायत न मिली आहे त असां खाउन अॻु केतिरियूं क़ौमूं बर्बाद करे चुका आहियूं जिन जे रहण वारियुनि जायुनि में अॼु उहे घुमनि था इन में वॾियूं निशानियूं आहिनि भला उहे ॿुधनि नथा छा أولم يروا أنا نسوق الماء إلى الأرض الجرز فنخرج به زرعا تأكل منه أنعامهم وأنفسهم أفلا يبصرون ऐं उन्हनि इहो न ॾिठो आहे छा त असां हिकु वीरान ज़मीन ॾांहुं पाणी वहाए आणियूं था ऐं पोइ उन जी ज़मीन मंझां उहा पोख था उपायूं जंहिं मां संदन ढोर ढगा बि खाइनि था ऐं उहे पाण बि खाइनि था पोइ भला कुझु नज़र ई नथो अचेनि छा ويقولون متى هذا الفتح إن كنتم صادقين उहे माण्हू चवनि था त इहो फ़ैसिलो भला कॾहिं थींदो जेकॾहिं तव्हां सच आहियो قل يوم الفتح لا ينفع الذين كفروا إيمانهم ولا هم ينظرون فأعرض عنهم وانتظر إنهم منتظرون चवीन त फ़ैसिले वारे ॾींहुं ईमान आणणु
उन्हनि माण्हुनि खे को बि फ़ाइदो न ॾींदो जिन कुफ्र कयो आहे ऐं न वरी का मोहलत ई मिलंदनि। चङो भला खेनि संदन हाल ते छॾे ॾे ऐं इंतज़ार कर, उहे बि इंतज़ार कंदड़ आहिनि।